Akashvani at 90। मैं शिवचरण पटेल, सावित्री नगर कॉलोनी, रायगढ़ ले जम्मो संगवारी मन ला मोर राम राम। आकाशवाणी के जून महीना में 90 वर्ष पूरा होए के आकाशवाणी के टीम के जम्मो सदस्य मन ला, आकाशवाणी सुनइया जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। मैं बचपन ले लेके 55 तक आकाशवाणी सुनत हों। बचपन में मैं 1 तारीख के गीत सुने बर मिले, जो मोला बहुत ही अच्छा लगे। आज पहली तारीख है जी, पहली तारीख है, खुश है जमाना, आज पहली तारीख है। अउ सोमवार के संझा बेरा बांस गीत सुने बर मिले, ओकर अब्बड़ बेसब्री से इंतजार रहे। अउ युवावाणी कार्यक्रम, किसानवाणी कार्यक्रम, वनिता विहार अउ सुमधुर गीत, सिबाका कार्यक्रम के तो का कहना। अमीन सयानी के जो जादू भरे आवाज हे, तेहर, अउ जब मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है गाना हर पहले पायदान में आए रहिस, तो ओकर बड़ा बेसब्री से इंतजार रहिस। इस तरह से आकाशवाणी हर जो है हमर दैनिक जीवन में बहुत ही उपयोगी साबित होए हे। अउ आकाशवाणी के जो गीत हे, समाचार हे, हमन अपन दैनिक जीवन के काम ला करत करत भी आकाशवाणी ला सुनथन, हमर काम में कोई प्रकार के बाधा नहीं होय। बहुत ही उपयोगी जानकारी हमन ला आकाशवाणी के माध्यम से मिलथे, चाहे मौसम संबंधी जानकारी हो, रोजगार संबंधी जानकारी हो, ओकर बर आकाशवाणी के टीम ला जो है बहुत बहुत बधाई। और आज के जो डिजिटल युग है, मोबाइल आ गिस हमर जीवन में, टीवी आ गिस, ओकर बाद भी आकाशवाणी के जो महत्व है, अपन जगह हर बने हुए है। और हमर अधिकांश श्रोता मन जो है, चाहे हम सफर करत रही कार में, चाहे हम काम करत रही, सब में जो है आकाशवाणी के गीत ला सुन के हम जो है आनंद उठाथन। और एकरे माध्यम से जो है मैं आकाशवाणी के टीम ला फिर से बधाई देत हों और सुनइया जम्मो संगवारी मन ला शुभकामना देत हों कि आकाशवाणी हमर जीवन में बहुत उपयोगी है, एकर ले हम जुड़े रही। और इसी तरह जो है हमन ला आकाशवाणी से अपेक्षा है कि दिन प्रतिदिन जो है वह हमर जीवन के उपयोगी जानकारी मन ला देत रहे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।